ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि रद्दा म घुमइया मवेशी मन के रोकथाम जरूरी रूप ले करे जाए। छत्तीसगढ़ के सभ्यता अउ लोक संस्कृति के परब हरेली काली प्रदेश भर म उछाह के संग मनाए जाही। अउ मौसम विभाग ह काली मध्य अउ दक्षिण छत्तीसगढ़ म एक दू जगह भारी बरसा के संग गाज गिरे के देहे चेतावनी। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि रद्दा म घुमइया मवेशी मन के रोकथाम जरूरी रूप ले करे जाए। श्री साय ह काली मंत्रालय म राखे गे उच्च स्तरीय बैठका म अधिकारी मन ले किहिन कि रद्दा दुर्घटना के सबले मुख्य वजह आवारा मवेशी हरय, जउन ल नियंत्रण म राखे बर सबो संबंधित विभाग ल तुरते ठोस अउ समन्वित कार्य योजना संग काम करे बर पड़ही। ओमन किहिन हे कि आवारा मवेशी मन ले दुर्घटना होय के समस्या शहर के संगे संग गांव गंवई के क्षेत्र म घलो हवय अउ एखर निपटारा बर कोनो किसम के ढिलई बर्दाश्त नइ करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज मंत्रालय म महिला अउ बाल विकास विभाग के योजना के समीक्षा करीन। ओमन अधिकारी मन ले किहिन कि माईलोगिन मन म केंद्रित योजना के सचिव स्तर म जिलावार सरलग निगरानी राखे जाए। महिला बाल विकास विभाग अउ स्वास्थ्य विभाग ल जुर मिल के काम करे बर किहिन हे। ओमन किहिन कि अवइया कलेक्टर कॉन्फ्रेंस म माईलोगिन अउ लइका मन बर चलाए जात योजना के समीक्षा करे जाही। बैठका म मुख्यमंत्री ह पीएम जनमन योजना म चलाए जात 197 आंगनबाड़ी केंद्र के जानकारी लीन अउ विशेष पिछड़ी जनजाति के लइका मन के विकास बर बने ढंग ले काम करे के निर्देश दीन। उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन विभाग मंत्री अरुण साव आज रईपुर म राखे गे स्वच्छता दीदी अउ सफाई मित्र मन के सम्मान समारोह म संघरीन। कार्यक्रम म ओमन रईपुर ल देश के चौथा स्वच्छ शहर बनाए म योगदान देवइया 25 झिन स्वच्छता निरीक्षक, 144 स्वच्छता दीदी अउ 52 झिन सफाई मित्र मन के सम्मान करीन। समारोह म बोलत श्री साव ह किहिन कि रईपुर ल देश के सबले साफ सुथरा शहर बनाए बर साफ सफाई के काम म सबो के सहभागिता बढ़ाना जरूरी हे। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ के इस्तीफा के बाद निर्वाचन आयोग ह ये पद बर चुनाव के काम शुरू कर दे हे। केंद्रीय गृह मंत्रालय कोति ले काली श्री धनखड़ के इस्तीफा के अधिसूचना के बाद ये प्रक्रिया शुरू होइस। शुरुआती गतिविधि पूरा होए के बाद आयोग ह उपराष्ट्रपति पद बर चुनाव कार्यक्रम के घोषणा करही। आदिम जाति विकास विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले जिला म पदस्थ सहायक आयुक्त मन के बैठका लीन। बैठका म ओमन सोशल मीडिया ले कुछ एक जिला के छात्रावास आश्रम म खरीदी संबंधी गड़बड़ी जइसन भ्रामक समाचार ल लेके संसो जतइन अउ किहिन कि एखर ले विभाग के छवि धूमिल होए हे। ओमन किहिन कि अइसन प्रकरण के जांच कराए जावत हे, जांच म दोषी मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। आज राष्ट्रीय प्रसारण दिवस हरय। बछर 1927 म इही दिन देश म पहिली रेडियो प्रसारण इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी के बम्बई स्टेशन ले शुरू होए रिहिस। 8 जून 1936 के भारतीय राज्य प्रसारण सेवा के नाव बदल के ऑल इंडिया करे गीस। ये दिन भारत के विकास, शैक्षिक प्रसार अउ सांस्कृतिक संरक्षण म प्रसारण के महत्ता के भूमिका बताथे। आकाशवाणी अपन आदर्श वाक्य "बहुजन हिताय, बहुजन सुखाय" म खरा उतरत जनता ला सूचना दे, शिक्षित करे अउ उखर मनोरंजन करे बर हमेशा तियार हवय। ये मौका म प्रसार भारती के अध्यक्ष नवनीत कुमार सहगल ह किहिन हे कि आकाशवाणी बरसों ले शिक्षा, सूचना अउ मनोरंजन ला बढ़ावा दे म महत्ता के भूमिका निभावत हे। उहें, प्रसार भारती के सीईओ गौरव द्विवेदी ह किहिन कि 90 बछर जुन्ना राष्ट्रीय धरोहर के रूप म आकाशवाणी आज घलो मजबूती ले आगू बढ़त हे। आकाशवाणी के महानिदेशक डॉक्टर प्रज्ञा पालीवाल गौड़ ह किहिन कि भारतीय प्रसारण के यात्रा परिवर्तनकारी अउ राष्ट्र निर्माणकारी रेहे हे। स्वास्थ्य विभाग ह शिकायत के आधार म खराब गुणवत्ता वाले सर्जिकल ब्लेड ल मेडिकल कॉलेज अउ सरकारी अस्पताल ले वापिस मंगवा ले हे। राज्य के आने-आने अस्पताल अउ चिकित्सा संस्थान मन म बांटे गे ये सर्जिकल ब्लेड म जंग लगे के शिकायत विभाग ल मिले रिहिस। एला ऑपरेशन थिएटर मन म बउरे ले मरीज मन के संक्रमित होए के खतरा रिहिस हे। आकाशवाणी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बिलासपुर जिला के संगे संग राज्य के आने जिला मन म नवा इलेक्ट्रिक बस चलाय के काम शुरू नइ होय ले लोगन मन ल होवत मुश्किल म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह स्वतः संज्ञान ले हे। एक जनहित याचिका म सुनवाई के दौरान मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा के डिवीजन बेंच म शासन कोति ले अतिरिक्त महाधिवक्ता यशवंत सिंह ठाकुर ह बतइन कि बिलासपुर के नौ ठिन खराब सिटी बस ले सुधारे गे पांच ठिन सिटी बस ला चलाय जाथे। बांचे बस ला जल्दीच चलाय जाही। उहें, परिवहन सचिव ह बतइन कि जल्दीच प्रदेश म ई-बस चलाय जाही, जेखर बर ई-बस सेवा योजना म बस बिसाय बर टेंडर जारी करे गे हे। एखर पहिली शासन ह अपन कोति ले शपथ पत्र पेश करके बताय रिहीन कि दुरूग, भिलई, बिलासपुर अउ कोरबा बर पहिलीच 140 बस मंजूर करे गे हे। उहें, रईपुर शहर बर मध्यम श्रेणी के 100 ठिन अउ बस मंजूर करे गे हे। हाईकोर्ट ह ये मामला के अवइया सुनवाई सितंबर महीना म तय करे हे। छत्तीसगढ़ के सभ्यता अउ लोक संस्कृति के परब हरेली काली प्रदेश भर म उछाह के संग मनाए जाही। ये दिन किसान मन अपन कुल देवता, गाय गरुवा अउ खेती म काम अवइया औजार के पूजा करथें। हरेली परब ले एक दिन पहिली आज महासमुंद जिला के बसना अउ भंवरपुर क्षेत्र म हरेली के तिहार मनाए गीस। ये बेरा म किसान मन ह कृषि यंत्र के पूजा पाठ करके बने फसल के कामना करीन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह हरेली परब के प्रदेशवासी मन ल बधई अउ शुभकामना दीन हे। हरेली अमावस्या के संगे संग काली ले 75 दिवसीय विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के परब के शुरुआत हो जाही। काली पहिली दिन पाट जात्रा, पूजा विधान के रस्म अदा करे जाही। ये दौरान पारंपरिक मांझी चालकी, मेंबर मेंबरीन, पुजारी, पटेल, नायक पाइक, सेवादार, रथ निर्माण करइया, औजार बनाए के ठुरलू खोटला रस्म घलो निभाए जाही। भाई बहिनी के मया के परब राखी ला देखत महासमुंद के आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ महतारी वंदन योजना के लाभार्थी माईलोगिन मन अपन हाथ ले राखी बना के देश के सीमा के रक्षा करत वीर सैनिक मन बर भेजे हें। ये राखी संग ओमन पाती घलो लिखे हें, जेमा वीर सैनिक भाई मन बर मया, सम्मान अउ आभार जताए गे हे। महिला अउ बाल विकास विभाग के पर्यवेक्षक शीला प्रधान ह किहीन कि घर ले दुरिहा रहिके देश के सेवा करत वीर सैनिक मन ला बहिनी मन अपन मया परेम भेजत हें। रईपुर के मंदिर हसौद थाना क्षेत्र म पाछू रतिया होय रद्दा दुर्घटना म बस्तर के पूर्व सांसद दिनेश कश्यप के बेटा अउ वन मंत्री केदार कश्यप के भतीजा निखिल कश्यप के मौत हो गे हे। उहें, एक आने मनखे गंभीर रूप ले घायल हो गे हे। खबर के मुताबिक, निखिल अपन संगी संग फटफटी म बइठ के नवा रईपुर घूमे बर गे रिहिस। इही दौरान ओखर तेज रफ्तार फटफटी अंते-तंते होके डिवाइडर ले टकरा गे, जेमा निखिल गंभीर रूप ले घायल हो गे। ओमन ल तुरते अस्पताल पहुंचाए गिस, जिहां डॉक्टर ह ओला मृत घोषित कर दिस। हादसा म घायल मनखे ल इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर म राखे गे शोक सभा म संघर के निखिल कश्यप ल श्रद्धांजलि दीन। महासमुंद जिला म राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 353 म हाड़ाबंद तीर होए हादसा के जांच करे बर पहुंचे पुलिस ह कार के डिक्की ले करीबन 190 किलो गांजा बरामद करे हे, जेखर कीमत करीबन 28.5 लाख रुपया आंके गे हे। हादसा के बाद कार सवार मनखे पुलिस के पहुंचे के पहिलीच फरार हो गे। ये हादसा म फटफटी सवार एक मनखे के मौत हो गे हे, उहें दू आने मनखे घायल होए हे, जउन मन ला इलाज बर जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग ह अवइया 48 घंटा के दौरान प्रदेश के कुछ एक जगह म भारी वर्षा होए के चेतावनी दे हे। संगे संग मध्य अउ दक्षिण छत्तीसगढ़ म एक दू जगह भारी वर्षा के संग गाज गिरे के चेतावनी दे गे हे। इही बीच बेमेतरा जिला के चेचानमेटा गांव म गाज गिरे ले एक नव दंपति के मौत हो गे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि रद्दा म घुमइया मवेशी मन के रोकथाम जरूरी रूप ले करे जाए। छत्तीसगढ़ के सभ्यता अउ लोक संस्कृति के परब हरेली काली प्रदेश भर म उछाह के संग मनाए जाही। अउ मौसम विभाग ह काली मध्य अउ दक्षिण छत्तीसगढ़ म एक दू जगह भारी वर्षा के संग गाज गिरे के दे हे चेतावनी। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।